नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। आज लेके आए हंव संगवारी हो छत्तीसगढ़ी भाजी यानी कि लाखड़ी भाजी के रेसिपी, यानी कि तिवरा भाजी। तो चलो फिर तिवरा भाजी के रेसिपी बना लेथन। अउ बिल्कुल आसान तरीका से बना के दिखाहूँ आप मन ला, दादी नानी के तरीका से, बिल्कुल देसी तरीका से। अब ए जगह ले हंव मैं हा भाजी, भाजी ला बढ़िया से साफ कर लेथंव मैं हा, देख सकथव। मुलायम मुलायम भाजी ला तोड़ लेथंव, अउ जो चेराहा हे ना, ओला फेंक देथंव मैं हा अच्छा से तोड़ के। ये छत्तीसगढ़ी भाजी हरे संगवारी हो, एहा ठंड के मौसम में ही आथे अउ साल में एक भी बार आथे, अउ चना फरथे, उसी प्रकार से एकर फल भी लगथे अउ एकर दाल भी बनथे। अउ बहुत स्वादिष्ट अउ टेस्टी लगथे एकर भाजी हा। अउ बिना तेल के आप मन ला बना के दिखाहूँ, आप मन ला डबका भाजी बना के। अउ देख सकथव भाजी ला मेहा तोड़ ले हंव मुलायम मुलायम भाजी ला। अउ ए जगह भाजी ला मेहा धो लेथंव। काटे के बाद एला नइ धोना हे संगवारी हो, ओकर कारण मेहा भाजी ला पहिली से धो लेथंव। धोए के बाद में एला थारी में निकाल ले हंव अउ एला बढ़िया से बारीक बारीक काट लेना हे। जतना हो सके ओतना एला बारीक बारीक काट लेना हे। देख सकथव भाजी ला काट डरे हंव, देख सकथव काटे के बाद कइसे दिखत हे भाजी तेला। इही प्रकार से भाजी ला बढ़िया से बारीक काट लेना हे। अउ देख सकथव भाजी ह कटा गे हवे। अब ए कर ले हंव चार ठो हरा मिर्ची अउ दो ठो टमाटर, एला भी मेहा काट लेथंव। अब बिल्कुल ही देसी स्टाइल में बना के दिखाहूँ संगवारी हो भाजी ला आप मन ला। अउ टमाटर ला मेहा काट दे हंव, देख सकथव टमाटर मिर्ची ह कटा गे हवे। अब ए करा देख सकथव चावल बनाए बर मेहा धो दे हंव अउ चावल के दो पानी ला फेंक दे हंव मेहा, अउ तीसरा पानी हरे एहा निकालत हंव तेहा। अब इही पानी में हमन ला भाजी बना लेना हे। अब ये पानी ला हमन ह छत्तीसगढ़ी में चोरहन किथन संगवारी हो। ये भाजी ला कुकर में डाल दे हंव। कुकर में एकर सेती पकात हंव संगवारी हो, काबर भाजी ला थोड़ा पके में टाइम लगथे। अउ कुकर में डाल दूहूँ त ये जल्दी से पक जाही। अब ए करा टमाटर मिर्ची ला भी डाल दे हंव, भाजी ला भी डाल दे हंव कुकर में। आधा चम्मच डाल दे हंव नमक, नमक ला अपन स्वाद अनुसार ले सकथव। ए करा डाल देथंव मेहा पानी, जो चावल के पानी निकाले हंव ना, ओला डाल देथंव मेहा। अब बढ़िया के एला पका लेना हे 4-5 सीटी के आत ला। गैस ला जला ले हंव मेहा। अब देख सकथव 4-5 सीटी हो गे हे अउ भाजी ह बढ़िया से पक गे होही। देख लेथन भाजी ला। अउ देख सकथव भाजी ह बढ़िया से पक गे हे अउ पके के बाद में कइसे दिखत हे देख सकथव आप मन ह। भाजी बिल्कुल बन के तैयार हे संगवारी हो, टेस्टी टेस्टी भाजी। अउ रेसिपी अच्छा लगही संगवारी हो त लाइक सब्सक्राइब जरूर करहू आप मन ह। धन्यवाद संगवारी हो वीडियो देखे बर।